सब करिया गे हो, करिया गे हो कथे, मैं गोरा कब रे हंव कथंव। नहीं। तरथे नहीं, ऐसे करके। हाँ, ऐसे। आनंद कहाँ? सुखदान जाहूं कहिके 2 घंटा मेकअप करे, अब पानी गिरे, पूरा मेकअप धोआ जाही। जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के फिर से मोर एक ठन नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आज ए दे पटका चड्डी धर के मैं नहाए जात हूँ, काबर कि नल डाले दिखा दे अम्मा। अब बता दे, नल आज काबर नहीं चलत हे, बोल दे। बोर बिगड़ गे हे त नल नहीं चलत हे। त के बजे बनही नल ह? बनही 12 बजत ले। 12 बजत ले। त मैं हा दुकान जाए बर लेट हो जाहूँ। आज मोर पाँव थोड़ा ठीक ठाक हे, तेकर सेती आज मैं दुकान जात हूँ। कैसे वो? हाँ, ठीक हे। अउ दवाई नहीं खाऊं मैं। खा ले दवाई त जाबे। दवाई मोला अच्छा नहीं लगे, मैं नहीं खाऊं। दवाई खा के जाबे। एकदम गर्मी लगत हे। त संगवारी हो, आज हम तुमन ला मैं ने अपन गांव के नंदिया ल देखाहूं। अउ सबसे पहले एक ठन बात बताऊं आप मन ला, आज मोर तीर ना तीन झन संगवारी मन बात करे मोर सन। एक झन बेमेतरा जिला के, अउ एक झन बलौदा बाजार के, अउ एक झन हरे कहाँ के, महासमुंद। बहुत बहुत धन्यवाद दीदी आप मन के कि मोला अतका ज्यादा सपोर्ट करथो, मया दुलार करथो। तेखर सेती आज आप मन ला मैं नंदिया ल देखाए लेगहूं हमर गांव के, अउ नंदिया में नहाहूं, अउ हमर गांव के नंदिया कतका बड़े तेला भी देखाहूं। त यही कपड़ा थोड़े पहन के आहूं वापस, तेखर सेती छोटी ल मैं कपड़ा मांगत हूं। अउ जानथो आप मन ह, मोर बहिनी मोला कतका मया करथे, तुमन ला देखाऊं। छोटी कपड़ा दे तो। कोई आपसे प्यार क्यों करेगा? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। अउ कुछ नहीं। तो संगवारी हो, इसने मया करथे, फेंक फेंक के कपड़ा लत्ता ल देथे। आए, समझाए कर ना वो तो टूरी ला। समझा हरे, नी माने, वो हरदल हे। अउ ए दे पनौती। हाय कर दे, हाय कर दे निकल के, हाय कर दे न छोटी। ओ दे तो संगवारी हो, भाई के नहीं देखांव तो डाला। संगवारी मन, अब मैं जात हूँ नहाए बर नंदिया। तो पहले आनंद भाई सन मिलहूँ, वही लेगही मोला नंदिया। त संगवारी हो, मोला रास्ता में मोर भांटो अउ दीदी मिल गे। ए दे मोर भांटो। ए दे, हाय कर गा। हाय करता, हाय करता, सोले के मिलही तोला एक ठन। हाँ, हाय। अरे, हाथ ला करना का? मतलब? हाँ, हाँ। आज का काम करत हो? अच्छा, फुटी मारत हो? ते का करत हस वो? मैं गिट्टी बीनत हूँ बेटा। आहात रापा, ओहात भूरी के पापा। ए भूरे, हाय कर दे, हाय। हाँ, सब हाय करे करो, बता दूं तुम। ए दे, हमर पारा के नक्सलाइट। हे, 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 कहाँ जात हस वो? कहाँ जात हस वो? बिचारी मुहूं ल बांध डरे, तेकर सेती बोल नहीं सकत हे। ज्यादा काबर कसे होही मुहूं ल? ए दे, त मैं आनंद भाई के घर आ गया हूँ। आनंद ह तो नहीं आ सकिस मोला लेगे बर। अब जानत हे बिचारा खोरवा पर गे त, एला देत हूँ ना खुराक में अच्छा से। आनंद, निकल बाहर, डौकी लइका सुद्धा। ए आनंद, देख कोनो नहीं सुनत हे। ए, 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 दे। इति, इति, बाहर आ, बाहर आ, बाहर आ, बाहर। का कहे? दिन में दर्शन देत हस, एक आदमी ना होगे, तैसे लगत मोला तो। एकदम दर्शन उर्शन मत कहना का, देवता हो तैसे। नहीं रे, बिक्कट दिन में आहा सही में। याद करत रहे? हाँ। नजर उतार देता। कैसे उतार? ऐसे करके उतारथे नहीं, ऐसे करके। हाँ, ऐसे। आनंद कहाँ है? वो मोला लेगे ला तो कि कमर बैठार के रखे, अब मैं घाम में पूरा देख ना, पूरा अउ करिया गया, थोड़ा बहुत रहे होते। ओतका दूरिहा रेंगत आत हस रे। तब वो चार चक्का लगा देते। आनंद, ए, आई। कहाँ चल दे? बाहर बाले सकरी लगे हो। वो हद मोला फोन लगा रहिस वो, घर में हो के, कदे डहर गे? बारी डहर। बारी डहर गे? हाँ। आज लो ना, रिलोड कर ले हो गन ला। पाक, पाक खरवाए लगा थे। आनंद! इति आ तो। इति आ ना। इति के ना। हैं? बड़े भाई तब जब जाना था, मोर भाई के एक ठन पाँव ह काम नहीं करत हे, त काबर फोन ल उठा के मैं आत हूँ तो लेगे बर कहिके? पाँव ह? हाँ? तो गोड़ हाथ करत होही भाई। तो गोड़ हाथ करत हे, तो तोला देव का? चल तो भाई, पाँव ह लग गए, तो एक फोन में ते मोर बर एक कार धर के आते। तो लेग हाथ काम करत होही भाई। अभी लगान दे भाई फोन। कतको बड़े पहाड़ ले उतर जाते अभी, खत, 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 खत। बाई के फोन आ गई। हे दादा, हे राम, हे प्रभु, देख तो कतका बरसों के बाद आहूँ एकर घर म मैं ह। ए दे, फोटो हे सबके, दीदी, भाटो, आनंद, भाजी। एक महीना हो गए, तइसे लगत हे, देखे नहीं हो। अउ फाइनली ये आज हमर घर आए हवे। कैसे निखिल? एकदम बने लगिस? मोर वीडियो बनात हस का? हाँ। मतलब ब्लॉग बनात हस? हाँ। अउ पूरा दुनिया देखही मोला। हाँ। अउ कैसे करिया गेस रे? घर में रहे रे। बने होइस गोड़ ह? सब करिया गे हो, करिया गे हो कथो, मैं गोरा कब रे हूँ कथो। एक दो दिन। का हो गए गा? नाटक करते हैं भाई, समझ नहीं आते। ला तो आनंद, तोर 12 नंबर चश्मा ला। लगा के देखन दे। कहाँ गड़े हे गा कांटा ह? घरे में गड़े हस का गा? बोर कांटा कस लगा तो। दिखते, ओ, ओ। अच्छा सुन ना, तो अंका नाम कैसे परिस हे? लंबा हे, दिखे नहीं। लंबा मतलब, का नाम रही शुरू में तोर? शुरू में ना, प्रियंका नाम रहिसे। प्रियंका चोपड़ा? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तेला नहीं। हाँ। ज्यादा लंबा हे कि आधा ल काट दिस भाई। बस अंका भर बचिस हे। हाँ। अच्छा, ठीक हे। अउ ते का कहत रहिस कि मोर पाँव ले लगे हे त कोनो नजर उजर लगे हुई कहत रहे, फिर तोला कइसे नजर लगे, कोन जानी? काबर मोला नजर नहीं लग सके? मैं स्मार्ट नहीं हूँ। नहीं लग सके भाई। काबर वो? काबर नहीं लगे? भाई के नहीं बता। बता, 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 कुछ नहीं होय। काबर का तू काला है, काला। मैं जानत रहे हूँ, बीच में बोलही मन, तहूँ कुछ बोल ले, हैं, हैं, हैं करत है। वो जानत है ना, बेइज्जती के बदला बेइज्जती निकालथे कहिके। बेचारी समझदार हो गया ना। हाँ, हमला फरक नहीं पड़े। दिमागी नहीं तो तोला काला फरक पड़ी। त ए दे, मैं नंदिया आ गया हूँ हमर गांव के। ए दे संगवारी हो, हमर गांव के नंदिया छोटे से, ज्यादा बड़ नहीं है, पानी अभी ज्यादा नहीं भरे है। बरसात जैसे होही ना, पूरा यहाँ से पूरा वहाँ मुड़ा दिखत हे, पूरा पैक चलथे संगवारी हो, एकदम लपलप ले पानी भरे रहिथे। अब अभी नंदिया कंडीशन थोड़ा ये दे काई वाई हो गए हे। अब नहाए ला हूँ त नहा के जाहूँ। अब मोला जल्दी जाना है, काबर कि आनंद भाई के फोन आ गया, खैरागढ़ जाही अपन ड्यूटी में, तेकर सेती गाड़ी में लाड़ रहा हूँ। जाना तो हूँ, मोर पाँव ह लग गए, खोरवात खोरवात आल अच्छा गाड़ी में आ गया मैं ह। अब यही पानी में नहाहूँ मैं ह। अब हमर गाँव के पानी में जादू है, मैं नहाहूँ ना त गोरा हो जाऊँ। नहीं हो भैया, गोरा उरा, गाँव के पानी एकदम शुद्ध है। मैं नहाहूँ और जाहूँ तुरंत घर, त आप मन ला घर में जाके मिलत हूँ, ठीक है? जस्ट मैं नंदिया नहा के आया हूँ, और मौसम ले देखो, नहा दे, आहा दे, पानी गिरे, जस्ट नंदिया नहा के आया हूँ। देख मैं कतका शुभ हूँ। मैं मतलब सुन ना, एक हफ्ता ले नहा रही तब एक हफ्ता पानी नहीं गिरा रही, जैसे लगती। ए, सुन ना। तो कैसे गिरा? ऐसा विचलित बात मत कर। आधा घंटा हो गए, एला नदिया नहाए, अब अभी नहा काम कहत ले बता। पूरा बता, पूरा। गाँव के तरनाल बिगड़ के कब है यार? हाँ, देख। तब भे। संगवारी हो, ए मन ला नहीं। नदिया में नहीं, हाके वाला पानी। सुन ना, हाँ, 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 रुक, रुक। ए मन ऐसे व्यवहार करत मोर साथ, जानो मानो कर घर में मैं बरसों से आए नहीं होते इसे। आज नहीं है, तो एक हफ्ता हो गए। तो एक हफ्ता बरसों होथे वो। पानी गिरत हे, छुक दानी जान सकते। हाँ, अरे दादा रे, बिचारी अंका हा, बिचारी अंका हा, छुक दान जाहूँ के 2 घंटा मेकअप करे, अब पानी गिरे, पूरा मेकअप धोआ जाही। पूरा मेकअप धोआ जाही। उई, उई, उई। तन को, मोला फरक नहीं पड़े। तन कोनो नहीं चिन्हे। ओ, हू, हू, हू। ए, धर तो। मोर मोबाइल ले धर। मोर मोबाइल ले धर। धर, हाँ। धर ना, इसने धरे रहा, सीधा धरे रहा इसने। हाँ, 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 हाँ। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ अंका ब्लॉग में। कुछ बोलो। मोर ब्लॉग में आ गया? का बोलो, का बोलो, ऐसे कहा? मैं, हाँ, का बोलूँ? टुडुम टेढ़े। ये दे, दुकान के काम धाम खतम करके मैं घर आ गया। मोला घर जल्दी भेज दिस, काबर कि ये मन हॉस्पिटल गिरिस ना, त रात हो गिरिस, त मोला लाए बर भाई भेज दिस। अब ये मन ये दे का खात हे, का खात हस वो? तोर मोबाइल की वो। ए बिजी, का खात हस? ये का हरे जानत हस? हाँ? तो का हरे फेवरेट? कभू खास जान? अउ ओकर नाम घलो ल जानत अम्मा हो? मैं नाम भी नहीं जानों। वो देखा, मोमोज कहाथे। ते खास वो मोमोज? अउ एमे काला हे वो, एमा? ये दे, एमे आलू गुंडा हे। अउ वहा दे, वहा दे, वो देख, वहा दे भड़कत हे वो। कहाँ? देख, वहा दे भड़कत हे। अरे, ये डहर हस गा, चल, चल, चल। काबर नहीं भड़कहूँ ता? काबर भड़कत हस? मैं बनाए रहते हूँ। ते बना दे। मैं बना दे, ते बना दे, बात खतम। मोर कंटेंट ला चुरा ले। ए, काय जानत हस? काय? मोसा। नो हे, मोमोज। हाँ, चल, ठीक हे। सुन ना, आलू गुंडा खात हस? हाँ। मोला कुकरी खाए के मन लगत हे, पानी गिरे, मोला कुकरी खाए के मन लगत हे, देसी वाली कुकरी। कहाँ हे? वो तो हवय बेटा। कते मेर हे? वो कोंटा में। अच्छा, हाँ, हाँ, संगवारी हो, आप मन ला देखात हूँ देसी कुकरी। ए दे, ए दे, देसी कुकरी। वो अंका, ए अंका, एला काटे, मारे पीटे के बात कहि दे हो का? हाँ, तेकरे सेती गुस्सा आ गे हे। सुन डरे हो हा, मोला मार के खाही कहिके, अब एकदम चिंता म परे हे। सोचत एकदम। कैसे करबो नहीं? सही, अगर वो हा अगर नहीं बोलतिस नहीं, वो हमर कोनो नहीं बचातिस। अरे बड़वा मोला मारत आते हैं इसी। हाँ, त ए दे मैं घर आ गया। अब इती भात साग रहा था अम्मा? भात साग, अब रात हो गई ना, भूख लगे। आज दुकान भी गए तो थोड़ा काम करो तो मोर भूख लग गए। अबे दे छोटी, का साग बना छोटी? आलू बरी। जोर से बोल, जोर से। आलू बरी। आलू बरी। अउ तोर बर? मैं भी खाथों ना आलू बरी। अब देख छोटी, अब ना दिमाग से काम करे कर। काबर का? काबर? तोर शादी होने वाला है। बेटी जनम तो सगाई। जब देखबे तब शादी शादी करत रही। हाँ तो हमन हा ज्यादा दिन ले कचरा नहीं रख सकन ना अपन घर में। कचरा, नो कचरा, स्वच्छ छत्तीसगढ़। हट हट, मार दूँ। त संगवारी हो, हमर झगड़ा तो इसने होते रहथे, त आप मन हा हमर ब्लॉग में बने रहू, अउ ना इसने मया दुलार जैसे बनाओ, इसने बनाए रखू। त मिलहूँ मैं आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, ठीक है? त आज बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।